यकसा काम यकसा उजरत, मजदूर इत्तेहाद जिंदाबाद, मजदूर इत्तेहाद जिंदाबाद, कौन से मजदूर इत्तेहाद। महंगाई को खत्म करो, बेरोजगारी को खत्म करो। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारे सीरिया HRJDO न्यूज़ ऐं वज़ीर उनड़ नवाब शाह ख़बर शामिल कयूं था। AK डेयरीअ जी पहिरीं मई मज़दूरनि जे आलमी ॾींहं जे हवाले सां होम बेस वूमेन वर्कर्स फेडरेशन पारां हथनि में बैनर ऐं प्ले कार्ड खणी समाजी विथीअ खे बरक़रार रखंदे कोसर निसा हमीदा, शहनाज मोहम्मद ख़ान, फरज़ाना अब्दुल रहमान ऐं ॿियनि प्रेस क्लब ॿाहिरां मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते अॻुवाणनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त अॼु असां शिकागो जे शहीदनि खे सुरुख सलाम पेश करण लाइ आया आहियूं ऐं उन्हनि जो 134 आलमी मज़दूरनि जो ॾियारो मल्हाए रहिया आहियूं। हुननि चयो त हाणे बि साॻी सूरत हाल आहे ऐं मज़दूरनि खे को बि रिलीफ नथो ॾिनो वञे, जॾहिं त अॼोको ॾियारो अहिड़े माहौल में मल्हाए रहिया आहियूं जॾहिं रूए ज़मीन रहंदड़ माण्हू कोरोना जे वबा जे ख़ौफ़ में वरतल आहिनि। ऐं अॼु जी सूरत हाल जो अलमनाक पासो उहो बि आहे त जिते वबाई बहरान बनी नूह इंसान जे बका लाइ ख़तरो लाहक करे छॾियो आहे, जेकी उन्हनि मां बची निकिरनि था ऐं कामयाब थी वञनि था, त पोइ बि हिकु वॾो इक़्तिसादी बहरान अॻियां बीठो आहे ऐं सॼी दुनिया जे इक़्तिसादियात हाणे ICU में हली वई आहे ऐं बैनुल अक़वामी इदारा ख़ासि तौर ते अक़वाम मुतहिदा, वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइज़ेशन ऐं ILO अहिड़ी सूरत हाल में मुअल घोड़ा साबित थिया आहिनि। ऐं सिंध जी सूरत हाल बि कंहिंखां ढकियल छपियल न आहे। हिननि मज़दूरनि खे राशन ॾियण बदिरां सफ़ेद पोश माण्हुनि खे राशन ॾिनो पियो वञे, जेको सरासर ज़ुल्म आहे। हिननि मुतालबो कयो त हिन ॾुखे वक़्त में पोरियतुनि जी परगोर लधी वञे त जीअं उहे ऐं संदन बचा मानीअ जो गिरह खाई सघनि। जॾहिं त उन मौक़े ते NPP अॻुवाण कामरेड अली जान रिंद चयो त मौजूदा दौर में पोरियतुनि खे बिल्कुलु धिके परे कयो वियो आहे, जेको तमामु ग़लति आहे। ऐं सभ खां पहिरीं शहरनि खे साफ़ सुथरो रखण वारा जेकी भंगी आहिनि उन्हनि जी सार संभाल लधी वञे। HRJDO न्यूज़ में फ़िलहालु एतिरो ई। वधीक ख़बरूं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़।